रंग महल के दसी दरवाजे ना जाने कौन सी खिड़की खुली सैया निकलती गए नैना लड़ी करण प्रिय होके के चाहे गीत संगीत करण प्रिय निकान सुंदर सुने तो अच्छा लागे हृदय विदारक गीत होली से का हृदय विदारक और गीत हृदय विदारक बड़ी से अरे वो अपने कहत नहीं अपने सुनत राउर गीत के सुनल है ना राउर कूदल फानल दौड़ के झाल बजावल तो हम झालो बजाओ देखल नहीं थे हाथ से लेके और गोड़ के भीतरी ढुका के हे प्रभु आज हम तो देख के अचरज में बानी ई गड़थैया के नाच रो नाचनी हाथ जाता चले ले जा ओहो में नवका कड़ी के व्यास बणन ई प्रदुमन परदेसी जी तो हम इनकर प्रदुमन नाम ना रखो ये दुमन परदेसी दुमन ई दुमन ज्यादा दुमत प्रदुमन ना दुमन परदेसी नाम अपन रख ले रहो गावत कम बड़ा यार तू तो दौड़ दौड़ नाचे लगता रहो कूदे लगता रहो फान लगता रहो हर से निमन बानर बड़े से ए डाड़ी से ओ डाड़ी कूद कूद जाले सावेले छटपटा करे ढेर 4 वेद 6 शास्त्र और 18 गो पुराण के तुलसी बाबा जब मंथन कैली उमे से लेनो निकलल त रामचरितमानस के रचना कैली रामचरितमानस हमन के हिंदू के धर्म ग्रंथ ना हो सद ग्रंथ हो ये है हिंदू मुस्लिम सिख ईसाई बौद्ध जैन पारसी यहूदी सबका खातिर हो उमे मानव सभ्यता सिखावल बा कि मनुष्य के अपना माता पिता गुरु के साथ का व्यवहार करे के चाहिए भाई से भाई के प्यार दुलार कितना होके के चाहिए देवर और भौजाई के रिश्ता कैसन होके के चाहिए गुरु और शिष्य के परंपरा का होके के चाहिए राजा और प्रजा के व्यवस्था कैसन होके के चाहिए ये सब रामचरितमानस में लिखल बा मित्र के साथ मित्रता कैसे निभावे के चाहिए हाँ तरह के पाछा मिली देख हमने के शुरुआते मिली अरे बेचैन बानी गाना कम गावतानी बतियावत ज्यादा बने के ही हमर हुनकबा होई बोलेला हमर हुनकबा हो बोलेला एगो कहले एक जना जे ठाकुर कतना बार बहे परे किस बात कॉलेज मलिकार रवा अगवे गिरता गिन लेबे चिंता मत करी अगवे गिरी अब बताई डांड में गौछी बांध के कहतर कि दुगोला चालू करी नु अब पहले कमरे तो डांड में गौछी दुगोला चालू करी दुगोला चालू करी अब लगा अरे दुगोले खातिर अच्छा जाती रोवा से बरा हम इहो सिखनी हां हां कैसे हां हम सीख लेने के डांड में गमछी बन के होला जे दुगोला चालू करी बोली ना ए बार हम सीख लिहनी जाति काल से हम हुई है तरह करो एगो छपरा के लोई ना मरलो अंग्रेजी आवे लागल अंग्रेजी गावत आ अंग्रेजी गीत गावत रहे वो अंग्रेजी ना रहल आधा भोजपुरी आ एक ही अंग्रेजी के शब्दों में डाल दिया आ कुल भोजपुरी में कौन अंग्रेजी लतन बताओ अच्छा मरणोपरांत जब गीत गवा ले ते में गणेश जी के वंदना होला तोहरा पूर्व काहे के अंत नहीं खेरे भाई जहां हमनी के मांगलिक कार्यक्रम में गणेश जी के पूजा वंदना कइल जाला जहां श्राद्ध कर्म भइलो है ओ जा गणेश जी के वंदना करही करी एकरा के सिखले रहे काम करे नोट कर राम नाम सत्य है तो कहीं ना नु कहलो काहे कहबो
राम नाम सत हो तो केहू के तिलका में जइबो कहबो जे बाबू राम नाम सत बा तनी मिठाई ले आ तो मिठाई देख के मुंहवा में लौरिया के हुरवा क के लागी घींच के फेर में दोसरा